पतली पतली टांग, जमा पतली पतली, अर जमा टाइट पजामी, जाणू कस्सी के बिंडे पर साइकिल की टीप चढ़ा रखे, ऐसा काम हो। ये म्हारी माता बहनें पहले देखे कितने लंबे लंबे चुंडे करती, बोरले लाती चोटी, उसके ऊपर परांदा न्यू हाल्या करती, न्यू करती, नागण सी चोटी। इब कह लेना अपनी बुआ ने बाल कटाई नहीं, कित चोटी दिखेगी। अरे एक आधी नाश करनी तो बुआ ए कट बोले, "प्रवीण तेरे तो ठीक है, तेरे तो ठीक है।" एक आधी तो बुआ ए कट बोलो, सुनो जमाने गुद्दी को मेरा कटावेगी बैरे ने। अरे बेबे साची बात है, बिना बाळां की लुगाई तो इसी लागे जाणू चिड़िया की पूंदड़ पाड़ के फेंक रखी। छोरे बाल बधान लागे, बेबे बाल कटान लागी, एक से चिकने चिकने मुंह, न्यू नी बेरा पड़ता बाबू कौन सा अर बुआ कौन सी। आइए चुटकले पे आते हैं। छोरा पाणी पीण चला गया, उसकी जगह की बुढ़िया बैठ गई। इतने मां न्यू बोला, "ताई कैसे बैठी?" न्यू बोली, "बैठी भाई।" न्यू बोला, "नहीं, नहीं, नहीं, माता जी मेरी सीट है।" न्यू बोली, "ले बावळे, तेरी सीट क्यों करे? सीट मोटर की, मोटर रोडवेज की, रोडवेज सरकार की, सरकार म्हारी से।" न्यू बोले, "री ताई, मैं तो पाछे तै आया हूँ।" न्यू बोली, "वो तेरी माँ की गलती।" इतने में बुढ़िया ने देखे फैशन, एक लड़का फैशन क्या, बड़े बड़े बाल बधा रहा, खोया पे पड़े धोनी कट, काना में मुरकी, क्लीन शेव, पाउडर ला रहा, लाल पीली छींट की आधी बायां की कुर्ती पहन रहा, हाथां के भी चाची नई नई बहू थ्रेडिंग थ्रूडिंग क्या मतलब, हाथां के भी बाल पाड़ रहा है, चितली आंगली का नाखून बधा के नू पालिश ला रहा, गल में एक कसूती लाल गाढ़ी चुन्नी गेर रहा। बूढ़े दो, अपने ऑफिस में लगाएंगे। भसीन साहब को दे दो ये। आइए, ईब है ये हंसी ठट्ठा। तैयार हो ने? करड़े होके बैठ जाओ। ये नहीं, ये कसूते कसूते माणस सारे, ये हंसाण का ही काम करते हैं। और सच्ची बात यह है कि चार्ली चैपलिन का सभी ये रूप है। आप हंसें, हमारी तो यही हमारी ये ऊर्जा है, इसी काम के लिए हम आते हैं। मैं शुरुआत करूं। एक बूढ़ा ने घी बूरा खाण की घणी आदत पड़ गई। सारी रिश्तेदारियां तंग होगी, समधान में चला गया। अब सारा घी खा गया, सारा बूरा खा गया, सारी दाल पी गया, एक महीना ओड़े पड़े रहा। वा जो समधन थी, वा बड़ी नाराज होगी, "अच्छा मलंग है, इसने भगाऊंगी आड़े ते, बकवास करे, सारा करे।" वो बोला, "कोई बात नहीं, आपां कोई ऐसा सिस्टम करते हैं कि सांप भी मर जाए, लाठी भी नहीं टूटे।" आपां सवेरे सवेरे लिकड़ लिया, दोनों मियाँ बीबी लिकड़ गए। समधी ने सोचा, "रे परोंठे आ जाया करते, दूध चा आ जाया करता, आज तो भाई किमे न किमे रोल है जान गया।" न्यू बोला, "चाल।" अपनी चादर ठाई, डोगा ठाया, चालता चालता का दिमाग में आ गई कि देख ले किमे भीतर पा जा तो खा के तो चाल। वा बड़ी स्याणी लुगाई थी, वा जाती जाती खीर रांधणी धरगी एक हांडी में, हार में एक घुट्टी पावेगी शाम तक, पागी। हांडी तार के भीतर गया, एक कुल्हड़ में गुड़ पा गया। वो गुड़ गला, वो मलंग सारी खीर ने तो चाट गया। खा के खीर सोचा, "इब तो छिक तो लिया, सांझ ने देखांगे।" पलंग के ऊपर सोण की बजाय तले सो गया। और वो 4 एक बजे दोनों मियाँ बीबी आए, लखाए, मुस्कुराए। और उनने, इसको कड़का बोलते हैं हरियाणा में, उनने के कड़का कहा? वो बोला, "मैं स्याणा," वा बोली, "मैं स्याणी।" उनने बोला, "अरे मैं सूं मर्द घणा होशियार, तजर्बेकार मर्द कड़के का। मैं सूं मर्द घणा होशियार, तजर्बेकार मर्द कड़के का।" अर जेली लेके खेत में चला गया, इब आया सूं तड़के का। वा बीरबानी बोली, "मन्ने बजाया, मेरी स्टाइल था यू कि मैं सूं नार घणी होशियार, तजर्बेकार नार कड़के की, और छोरी ने लेके पड़ोसियां के चली गई, इब आई सूं तड़के की।" और समधी ने मलंग ने भी काढ़ी खाट तले तै नाड़, और अंगड़ाई तोड़ के न्यू बोला, "रे मैं सूं मर्द घणा होशियार, तजर्बेकार मर्द कड़के का, और गुड़ गला थारी खीर रगड़ गया, बेहोश पड़्या सूं तड़के का।" आपका बड़ी हंसी की आपको चलेगा। हमारे बीच एक युवा, हमारे साथी, अच्छा चलो, और क्या हम समेट लेना रे, यू एक काम है रे भाई। और ये मंच तो सच्ची बात ही है, मैं इस मंच पे आता हूँ तो मुझे ऐसा महसूस होता है ज्यूकर छोरी पीर में चली जाया करे। मेरा तो ये, जब यहाँ पर ये मिट्टी का मंच था, ये सीढ़ियाँ मिट्टी की थी, हमें बहुत आशीर्वाद, बड़ा प्यार मिला इस मंच से। आइए, पढ़ाई लिखाई क्यों जरूरी? बड़ी दिक्कत है बिना पढ़े। बचपन में ब्याह हो गया, और बचपन में के इतने छोटे छोटे थे, दूल्हा बैठा, दुल्हन बैठी, उन्हें न्यू बेरा ये दूल्हा या दुल्हन है, कीड़ी आगी। अर वा दुल्हन न्यू बोली, कोणी मार के, "अरे भाई देख, तीरी आगी, तीरी।" अर वो दूल्हा न्यू बोल्या, "है मेरी बोली बेबे, ध्यान ते देख, तीरी तो नी, यू तो मतोरा है।" लो जी, बड़े हो गए अर सूत ऐसा बैठ गया, बहू रह गई अनपढ़, अर छोरा लग गया डीसी। फिर कमिश्नर बन गया, बड़ी पोस्ट मिल गई, चंडीगढ़ गाड़ी मिल रही, चाऊ चाऊ गाड़ी बोले। जित भी पार्टियां में जावे, सारी मेम साहब अंग्रेजी बोले, किट्टी पार्टी बोलो ना, किट्टी पार्टी। सारी मेम साहब अंग्रेजी बोलो, उसने अंग्रेजी आवे नहीं। वो तो बड़े पार्टी में और भरे चाउमीन की प्लेट और खप्पड़ खूं, खप्पड़ खूं, खप्पड़ खूं, दो प्लेट चाट के, पी के पाणी और एकली खड़ी हो जा, जुकर धुंध में गधा एकला खड़्या रहा करे। उसने बड़ा महसूस है, न्यू बोला, "भागवान न्यू नहीं, अंग्रेजी सीख।" न्यू बोली, "इब अंग्रेजी आवे है बुढ़ापे में, और अंग्रेज जण लिया कोई?" न्यू बोला, "जिसी है तो तू है, एक लाइन सीख ले।" न्यू बोली, "बता।" के चुप मत होया कर, मेरी तरफ इशारा कर दिया कर कि वो मेरे हस्बैंड हैं, मैं उनकी वाइफ हूँ, आगे मैं संभालूंगा। न्यू बोले, "ओ, इसने तो ये भी याद कर दूं।" रट्टा ला दिया। खाणा खुद बनाती थी, परात में चून गेर्या, पाणी गेर्या, ओसणती ओसणती, अर वो डायलॉग याद करी, "यो मेरा हस्बैंड सै, मैं इसकी वाइफ हूँ, यो मेरा हस्बैंड सै, मैं इसकी वाइफ हूँ।" चून और हस्बैंड दोनों परात में गोह दिए। भैंस राख्या करती, भैंस तो नुहा ली, जब काटड़ा नुहाण लागी नाश करणी के, जब you dialogue याद आ गया। पाइप ले री, काटड़ा नुहाण लाग री, डायलॉग याद करे, "यू मेरा हस्बैंड सै, मैं इसकी वाइफ सूं, यू मेरा हस्बैंड सै, मैं इसकी वाइफ।" वो हस्बैंड ऊपर तै तले तक सारा धो गेर्या। शाम को पार्टी में जाण लग रहे, गाड़ी में गाने जाना, उसका तो ध्यान ये था, डायलॉग नहीं भूलना, हस्बैंड सै हे वाइफ सूं, हस्बैंड सै वाइफ सूं। पार्टी में पहुंच गए, उसने देख्या प्लेट कहीं साइड में थी, उसका कोई ध्यान नहीं। न्यू का न्यू रसगुल्ले का डोंगा ठा लिया, अर खपक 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 डायरेक्ट एंट्री, चाट गई। जिसके यहाँ पार्टी थी उसने देखा, बड़ी अजीब सी औरत है। जाके न्यू बोली, "बहन जी, आप कौन हो?" "आपकी तारीफ।" भूल गई डायलॉग। मुंह रसगुल्ला भरा, न्यू बोली, "बेबे, वो खड़ा, उससे पूछ ले, वो मेरा हैंड पंप सै, मैं उसकी पाइप सूं," बोल्या।